हंसही, नहीं तो देख के मुंह ला ऐंठही। ये दू प्रकार से एमे जो घटना घटथे, अगर लड़की हंस दी त इंद्रदेव प्रसन्न हो जाथे। इंद्रदेव प्रसन्न होही त पुष्प, मतलब पानी के वर्षा करथे, गड़कना होही और ये प्रकार से पानी गिरही और पानी गिरे के बाद इंद्रदेव मन पूरा देवता फूल के वर्षा करही इनकर ऊपर, अउ इमन तहाँ नाचे। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ले। यार संगवारी हो, आज बात करबो पिक्चर के बारे में। पिक्चर आप मन पहली भी देखत रहो, आज भी देखत रहो, दोनों में कितना बदलाव आए हे, आज ओकरे मुद्दा में बात करबो संगवारी हो। संगवारी हो, जब हम पहली पिक्चर देखत रहेन, त हमला स्पष्ट रूप से पता चल जात रहिस हवय कि ये हीरो है, ये हीरोइन है, ये गुंडा है। काबर के हीरो के जेन शकल रहिस, एकदम भोला भाला, सीधा साधा, गोरा नारा, है ना, छोटे छोटे बाल, सिंपल कपड़ा, है ना, अउ एकदम चिक्कन चाकन। हीरोइन रहत रहिस एकदम सलवार सूट पहिने, गांव के एकदम शर्मीली रहत रहिस, एक तो फिर चुलबुली रहत रहिस, दोनों में से एक रहत रहिस हवय। गुंडा के भेष रहत रहिस, गुंडा मन एकदम बड़े ऊंच, लंबा चौड़ा, बड़े बड़े बाल, बड़े बड़े आँखी, बड़े बड़े दांत, मतलब भयंकर टाइप के, जैसे राक्षस देखथन ना, वैसे टाइप रहत रहिस हवय। पता चल जात रहिस यार, यही है रावण, है ना। ये प्रकार से हमला आत्मज्ञान हो जात रहिस हे देख के। तो संगवारी हो, अभी के जनरेशन ऐसे हो गए हे, अभी के जनरेशन ऐसे हो गए, कतको बड़े वैज्ञानिक आ जाए, कतको बड़े डॉक्टर आ जाए, कतको बड़े महान बुद्धिजीव आ जाए ना, कंप्यूटर भी मन थोड़ा देर के लिए हैंग हो जाथे कि ये अरे यार, मैं काला, ये हीरो कोन ए, हीरोइन कोन ए कि गुंडा कोन ए। मैं सच बतावत हूँ संगवारी हो, अभी के जेन पिक्चर बनथे ना, वो सस्पेंस में बनथे। सस्पेंस में ये बना देथे कि आदमी सांस लेके बरोबर भुला जाथे कि अरे यार, साले ला गुंडा के जब एंट्री होथे त ऐसे लगथे कि नहीं, नहीं, यही हीरो है, यही हीरो है। थोड़ा देर बाद पता चलथे कांदा हीरो है। हीरो तो बाद में पता चलथे, कैसे पता चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। पता चलथे, पता जब चलथे, जब टूरी हा पुस्तक कॉपी लेके साइकिल में अपन संगी मन संग आथे। साइकिल में आथे त जैसे ओती ले अपन दोस्त मन संग टूरा आथे। हीरो हा, हीरो जैसे आथे, दोनों झन के मिलन होथे। मिलन होए के बाद टूरी हा दू ऑप्शन रहिथे, एक तो देख के हंसही, नहीं तो देख के मुंह ला ऐंठही। ये दू प्रकार से एमे जो घटना में घटना घटथे, जैसे घटना घटथे, अगर लड़की हंस दी त इंद्रदेव प्रसन्न हो जाथे। इंद्रदेव प्रसन्न होही त पुष्प, मतलब पानी के वर्षा करथे अउ बादल गड़कना होही और ये प्रकार से पानी गिरही और पानी गिरे के बाद इंद्रदेव मन पूरा देवता फूल के वर्षा करही इनकर ऊपर, अउ इमन तहाँ नाचे लगही, नृत्य करही। नृत्य करे के बाद फिर पता चलथे हमन ला कि हाँ, अब ये हीरो है, अब ये हीरोइन है। ये प्रकार से परिवर्तन हमर सिनेमा जगत म होए हवय, ये दुनिया म, अउ ऐसे ऐसे घटना घटत हवय। अब मोर ये समझ म नहीं आवत हे, हमर छत्तीसगढ़ी म आज तक सब चीज तो बदल गे हे, लेकिन एक ठन चीज ह नहीं बदले हे भाई। का चीज ह? लड़की पुस्तक लेके आथे साइकिल म, ये इतिहास आवत हे। अउ अभी जनरेशन जतका पिक्चर बनाथे, अइसने आथे, हीरो आथे ती ले, हीरोइन आथे ती ले, साइकिल धरे, कॉपी धरे, अउ दोनों झन के मिलन होथे। सब चीज बदल गे हमर छत्तीसगढ़ी के। ये जेन नियम हे, ये कब बदलही, मोर समझ में नहीं आवे। ये आज तक मोर समझ में नहीं आइस। बड़े-बड़े वैज्ञानिक मन भी एला देख के ना हैरान हो जाही। आप मन के समझ आइस होही तो आप मन दबा दे हो, खुला हवय कमेंट बॉक्स ह, बताओ जानकारी प्लीज भाई, है ना। अउ नए हो तो चैनल में सब्सक्राइब का कहिथे तेनो दबा दे हो यार, काबर कंजूसी करत हो बस। लेकिन इतना परिवर्तन आना चाहिए, सब बदल गे, यही चीज नहीं बदलत हवय। मैं कहूँ जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, कमाओ, खाओ, मजा उड़ाओ, हमर बोली भाषा अउ हमर छत्तीसगढ़ के नाम ला आगे बढ़ाओ। जय जोहार, नमस्कार, राम राम।